अच्छा, राम राम बे सारियां ने। एक छोटी बात सुनो। चार चोर थे बे, अर चोरी करण चाल पड़े। अर कई जगह हांडे, कोन्या बात बणे। हाँ, तो चारों जणे मुंह लटका के आवे थे। हाँ, तो रास्ते में एक बाबा था। उन्ने सोच्या, भई बाबा तपण लाग रहा है, ला बाबा पे पूछ ल्यां किमे। तो बाबा धोरे चले गए। बोला, महाराज जी, किमे बताओ ना म्हारी। बोला, भाई थाम कुण हो? बोला, हम तो ना व्यापारी हाँ, बळद बाळद खरीदण गए थे और किते काम में नहीं बण्या, कई दिन हो गए, परेशान हो रहे हैं। बाबा बोला, भाई थाम ना व्यापारी कोन्या, थाम चोर सो। बोला, आपने क्यूकर बेरा पट्या? बोला, भाई चोरां की तो चाल बता दिया करे। हाँ, बोला, सोए चोर। अतः उनने सोच्या, बाबा तो आगे की जाणे है। हाँ। हाँ, तो बोला, अब्बा महाराज जी, और बता दे किमे। बोला, मैं बता तो दूंगा, फिर उन बातां पर डट जाओगे कि ना डटो? बोला, ना, डट जाएंगे। हाँ, तो न्यू बोला, देख, पहली बात तो न्यू करियो भाई, थाम झूठ ना बोलियो। हाँ, तो वे चोर थे ना, वो बोले, झूठ का म्हारा तो बे काम है, झूठ बोले बिना म्हारा काम क्यूकर चालेगा? हाँ, तो जो उनका सरदार था ना, वो न्यू बोला, महाराज जी, कोन्या बोलां। हाँ, तब वे तीन थे, वो बोले कि झूठ बिना म्हारा धंधा चालेगा क्यूकर? तब महाराज जी बोला, देखे, तुम बातां पर डट जियो, बाकी थारा इंतजाम मैं बांध दूंगा। हाँ, तब वो जो उनका सरदार था, उसकै आगी बात समझ में, न्यू बोला, ले महाराज जी, झूठ नहीं बोलेंगे। अच्छा, बोला, भाई, दूसरी बात या करियो, हाँ, कि जिसका है ना, मतलब, जीवन का वो ए सहारा होता, उस सहारे ना छीनियो थाम। मतलब, चोरी इसे का करियो जिसका भतेरा धन हो, किसे की जिंदगी का एक का चीज हो सहारे की, उसने मत छीनियो। बोला, ले, या भी आपकी बात मान लेंगे, ठीक सै। बोला, भाई, तीसरी बात या करियो, किसे का नमक हराम ना करियो खा के। अक जिसका नमक खा लिया ना, वो हराम ना करियो। बोला, ले, नहीं करांगे, या भी बात मान ली। बोला, चौथी न्यू करियो, हाँ, के कोई बेकसूर आदमी पिटदा हो, तो उसने भाई बचा लियो। बोला, या भी ठीक। बोला, पांचवीं न्यू करियो, जो थाम किमे आच्छी माड़ी देख लो ना, तो किसे तै कहियो ना। ला, या भी मान जाएंगे। छठी, बोला, ज्यूकर थारा कोई यार दोस्त आ जा ना, थामने चा पाणी ने टोक ले, तो उसके घरां जाके आइयो, न्यू ना कहियो, बस भाई तेरी पिए कर मान्ने। तो एक बार जब वो थामने आदर मान तै बुलावे, तो एक बार जरूर जाके आइयो। तब ये छह बात बता दी। हाँ, तो सरदार तो न्यू बोला, ले महाराज जी, आपकी बात, ये गांठ बांध ली, ये मान लिया हमने। अर वो तीन बेबे भुंडा मुंह बणा रे। न्यू बोले, म्हारे तो इन कामां बिना, ये कामां पे चाल पड़े तो म्हारा धंधा ए ना चाले। तो महाराज जी बोला, थाम बातां पर डटो, थारा भी आगे का रास्ता मैं बांधूंगा। बोला, ले ठीक है। हाँ, तो बेबे आगे गए हुए, गए तो दो भाई बतलाण लाग रहे अर उनका बहुत सुथरा बळद बंध रहा। हाँ, तो वे तीनों बोले उसने, अपने सरदार ने, बोले, तो दोनों भाई बतलाण लाग रहे, अर खोल ले, इस तै बढ़िया मौका के पावेगा? हाँ, तो वे वो न्यू बतलावे दोनों भाई, यार, सारी उम्र बीत गई, यू एक बळद जुड़या है। बोला, फिर न्यू, हाँ भाई, यू एक तो जुड़ गया, एक पड़ोसी का मांग लेंगे, कदे फिर भी हो जाएगा तो दूसरा ले लेंगे ना, तो अपना न्यू है खेती करण का जुगाड़ सा तो हो गया। हाँ। हाँ, तब वो जो सरदार था, उन्ने बोला, ना भाई, इनकी तो जिंदगी का ही सहारा यू है, और यो ही हमने छीन लिया, तो बेचारे न्यू कहण लाग रहे, सारी जिंदगी में यू एक बळद जुड़या है, तो या तो माड़ी ए बात है। तो वो तीन बोले, जब और तू यू बळद नहीं खोलेगा, और के राजा का चोरी करेगा? बोले, हाँ, तो मैं बोला, देखी जाएगी, राजा ए का करांगे। हाँ, छोड़ दिया वो। हाँ, तो वे चारों चाल पड़े। चाल पड़े तो वो जो राजा का दरबार था ना, उड़ै कोई बड़ा एक जश्न मन रहा था। और वहाँ से बाजे गाजे बाजण लाग रहे। हाँ, तो ये तो चारों गए। हाँ, तो गए तो बेबे राजा के दरबार में तो भतेरे अपने सैनिक बैठे और बाहर पहरे पे भी बैठे। ये चारों बड़न लग गए, तो वो बोले, भाई, आप कौन है? हाँ, तो यो सरदार बोला, जी, हम चोर। हाँ, तो बे उनने सोच्या, हाँ, तो चोर के चोर अपने आप ने बोला करे, वो मजाक कर रहे हैं। हाँ। आज झूठ उनने बोल लिए नहीं थे। हाँ। वचन मारे थे। अतः बोला, जाओ तो। हाँ। अतः वे वहाँ भीतर बड़ गए। एक और तो अपने जश्न में लाग रहे सब। और उनने तबे मारे ही रे, जो रहता बात है। और बांध के गठड़ी धर लिया उनने तो। और फिर ने बोले, यार, कई ढाल के पकवान बन रहे हैं, भूख भी लाग रही है, रोटी खाना खा लो ना। वे बांध के उनके पांडर धर कर वो तो खाना खान लग गए। और खा के वे पेट भर गया और उनका तो जी सा आ गया। और फिर वो ठा के चालन लग गए ना उन पांडां ने। वो सरदार बोला, अरे भाई, गलत करा, हाँ, इसका तो हमने नमक खा लिया। नमक खा कर हराम नहीं करना चाहिए, यूं तो वचन हो गया। वो तीन बोले, ठा लिया, इन वचनां पै चालेगा तो ना काम चाले। बोला, ना भाई, नहीं करूँ। अतः बे जिसी पांड बांध रखी थी ना, और वो उड़ा उनकी खाट घल रही थी, उन खाटां तले सरका दी। हाँ, ठाया कोन्या, और लिकड़ गए खाली। और बे मैं तो अपने घरां चले गए। और उड़ा तो दरबार में माच गी भी राजा का चोरी होगी, चोरी होगी। बहुत सारे हीरे जवाहरातां की चोरी होगी। हाँ तो बेबे, राजा ने तो आदेश दे दिया, शहर के जितने भी चोर थे, सारे चोर बुला लिए। अच्छा। और सारे चोरां की भी पिटाई हो है। अर यो चोरां का सरदार घरां बैठा बैठा न्यू सोचा, अक वो बेचारे चोरी भी नहीं कर रहे, अर पिटन लाग रहे। हाँ, तो न्यू कही थी बाबा ने तो, अगर बेकसूर आदमी ने पिटदा देखियो ना, बचा लियो। तो उनकी गलती नहीं है, वो पिटन लाग रहे। अतः बे गया वो। अतः जाए पाछे राजा ने बोला, अक जी, चोरी मन्ने करी है। बोला, चोर न्यू कौन कहा करे अक मन्ने चोरी करी है? बोला, जी, मन्ने करी है। बोला, फिर धन कित सै? बोला, अपनी खाटां तले देख लो। तब ये खाटां तले देखा तो वो सारा सौदा पा गया। हाँ, तो पाए पाछे राजा बोला, भाई, इसे चोर मन्ने नहीं देखे थे। हाँ, अक अपने आप ने चोर भी बतान लाग रहे और माल कट्ठा करके भी छोड़ दिया। तुम तो घणे काम के आदमी हो भाई। कहता था, तू तो बोला म्हारी गेल रह जा। बोला जी, हमने तो अपना पेट भरने का मतलब है, आप रख लो, हम तो आपके रह जाएंगे, हमने तो अपना पेट भरना है। बोला, कोई बात नहीं भाई, थारी नौकरी पक्की, थाम आड़े मेरे धोरे नौकरी करन लाग जाओ। हाँ, हाँ, हाँ। अरे राजा के दरबार में क्या कमी होवे है? हाँ, उसका कहे रह गया। हाँ, तब उन तो नौकरी दे दी। जो सरदार था ना, उसने बोला, भाई तू रहिए मेरा बॉडीगार्ड मेरी गेल्या। अतः बे उस राजा में और उस सरदार में, दोनों में इतना प्रेम हो गया, माँ जाए भाइयां जिसा। और राजा उस पर घणा भरोसा करन लग गया। अतः एक दिन तड़के राजा बोला, भाई चल, आज तो शिकार करन चालांगे। और उस सरदार का नाम दुलीचंद था। न्यू बोला, दुलीचंद, शिकार करन चालांगे। बोला, चलो जी। चाल पड़े। आ चोखी दूर जा लिए ना, जब राजा का याद आई, राजा बोले, अरे, मैं तो तलवार भूल आया भाई घर पे। और तू फिर भी उम्र में माड़ा है थोड़ा, मतलब थोड़ा है, जवान है, तू भाज के ठा ल्या। अतः बे वो तलवार ठाण गया ना घरां। तो राजा तो माड़ी बड़ी उम्र का था। तो वह रानी और जो वजीर था ना, वह अपने गलत हालात में देख लिए उसने। हाँ, उनने सोची भी था। हाँ। तो बे देखे पाछे, फिर सरदार ने सोची, अक संत ने तो न्यू कही थी, आच्छी माड़ी, इसका भी ले रखा था। आच्छी माड़ी देख लो तो किसी आगे कहियो ना। हाँ, तब वो तो चुपचाप देख के और चाल पड़ा। जो वजीर था ना, उस वजीर का न्यू बेईमाना हो गया कि इसने तो देख लिया, यो तो जांदे राजा आगे बतावेगा। हाँ, यो तन्ने फांसी तुड़वावेगा। हाँ, तो बेबे जा लिया, वो क्या न बताओ था राजा ते यार, वजीर को हो गया बेईमाना, वजीर ने तो अपने आदमी इकट्ठे कर लिए। अच्छा। बोला, न्यूर न्यूर राजा जा रहा है शेर का शिकार करन, और उसके गेला एक दुलीचंद है, और बोला वो मारना है। हाँ। हाँ, बोला वो मारना है। अतः बेबे वहाँ तो अपने जितने उन्हें करे थे ना इकट्ठे, सारे अपने उसकी तलाश में चल पड़े। चल पड़े तो अपना वो राजा बोला, वो शेर मार दिया। अतः शेर मारे पाछे राजा बोला, भाई तू दुलीचंद आड़े बैठ जा, और मैं माड़ा पानी पी आऊं। तब बोला, ठीक सै। तब वो तो शेर धोरे बैठा। अर इतणे में इस दुलीचंद का कोई दोस्त आ ज्या है। अर वो न्यू कहण लाग ज्या, हाँ रे, तू न्यू क्यूकर आड़ै? बोला, भाई, मैं तो इस शेर की रुखाली पर बैठ्या हूँ। बोला, मरे हुए शेर नै कुण खावै था? चल, घणे दिनां मिले हां दोस्त, राजा घरां चा पाणी पी के आइए। बोला, रे ना, कदे आड़ै किमे गड़बड़ हो जाए। बोला, ना, कुछ गड़बड़ नहीं होंदी, मरे हुए, अर वो भी शेर, बोला, शेर के नजदीक कुण आवै था? अर तू चल, चा पाणी पीण चल बे। वो अपणा उसकी गेल चा पाणी पीण चला गया। अर इतने में जो वो उसका वजीर था ना, उसका भी नाम दुलीचंद था। वो वजीर अपणा टोंदा टोंदा है ना, उनके गेल्या कदे इन आदमियां नै ना पावै, उस शेर धोरै जाके आप खड़ा हो गया। अर वहां आदमी ढूंढते ढूंढते आए ना, आकर उस शेर धोरै बोला, बोला, भाई, तू उसका राजा का आदमी है? बोला, के नाम है? बोला, दुलीचंद है। बे उन्नै तो फट मार्या वो वजीर। हाँ। हाँ। तो बेबे, उन अपणे सारी बात उस संत की मानी ना, उन सारी बात पे वो ठीक चाले, तो उनका तो हो गया जिंदगी का राह ठीक। अपणी सही करम धर्म पर।